इत्थै मौजूद सारे परौह्नें गी मेरे पासेआ सादर प्रणाम। अज्ज में तुं'दे सामनै पद्मा सचदेव जी हुंदी इक कविता लेइयै पेश होई आं। मेरी कविता दा शीर्षक ऐ राजे दियां मंडियां। सफारश आई दी तेरी। अ'ऊं गेई गवाची दी घरै थमां, मेरी जोत खुआची दी ब'रें थमां। मिगी अन्नी करी जि'न्नै सुट्टेआ हा, मेरा बाड़ुएं च बूह्टा पुट्टेआ हा। मेरे बूह्टे गी बूर बी पेदा निं हा, मेरा सज्जन बी दूर गेदा निं हा। जि'नें कंबदियां डालियां पुट्टी लेइयां, ओह् दंदल दराटियां तुं'दियां न, एह् राजे दी मंडियां तुं'दियां न, एह् राजे दी मंडियां। मूंह् पेदा ग्राह् जि'नें खुस्सी लेआ, अनबनेआ लहू जि'नें चूसी लेआ, साढ़े बुज्झने पड़पड़ाने रोने आह्ला दिन जि'नें शाहें गी दुस्सी गेआ, साढ़े कंबदे हत्थें गी सुट्टी सोटू, छुड़ेआ अक्खीं अग्गें निं इक लोटू। जेह्ड़े फड़ियै साढ़े पटार लेई गे, उं'दी लद्दी दी घोड़ियां तुं'दियां न, एह् राजे दी मंडियां तुं'दियां न, एह् राजे दी मंडियां तुं'दियां न। Thank U. बहुत अच्छा। ते डुग्गर दियें नामियां शख्सियतां जेह्ड़ियां इत्थै मौजूद न, ते सभनें साथियें दा में मता मता धन्नवाद करना जि'नें मिगी मंच बख्शेआ। ते शुरुआत करना में पद्म श्री, स्वर्गवासी पद्म श्री पद्मा सचदेव हुंदी इक कविता ऐ देस निकाला। पद्मा सचदेव होरें गी नारी वेदना गी डोगरी साहित्य च बाहर कड्ढने च, मतलब, उं'दा पैह्ला नाम औंदा ऐ। पैह्ली कवियत्री न ते नारी वेदना गी उ'नें इन्ना अच्छी तरह प्रकट कीते दा ऐ कि जि'यां इक ब्होई बेदी दी कुड़ी जिसलै ब्होइयै बाहर जंदी ऐ, सौह्रे घर जंदी ऐ, ओह्दी पीड़ा गी इत्थै दस्से दा ऐ। शायद केइयें फील करना, केईं करी चुके दे न। कु'न आखदा देस निकाला नेईं, देस निकाला। कु'न आखदा देस निकाला नेईं? सालू फट्टे दा बुक्कलां मारां कि'यां? सालू फट्टे दा बुक्कलां मारां कि'यां? पानी कड्ढां कि'यां? माल चारां कि'यां? मेरे सालुएं गी केईं खुंगियां न, किश लौह्कियां न, किश डूंह्गियां न। मेरे न मेरे प्योकड़े दे, सारे चेते न मेरे प्योकड़े दे, संग साथने दे, वीर लौकड़े दे। मिगी रोंदी गी डोला पाया जि'नें, घर अपने जा गीत गाया जि'नें, घर सौह्रियें जीन सखाला नेईं, कु'न आखदा देस निकाला नेईं। आइयां मिंजरां चेते ओह् भुलदे नेईं, बिट बिट दिक्खां नैन डुलदे नेईं। अ'ऊं इक्कली रानी गी रां कुत्थें, कल्ली न्हौन नरातें गी जां कुत्थें। भाख लाइयै छंद सनां कुसगी, कान गोपियां अज्ज बनां कुसगी। संग साथनै गली बदेस होई, अ'ऊं बाबला दी परदेस होई। ओह्का सोहा नेईं, ओह्का सोहा नेईं, ओह्का स्याला नेईं, कु'न आखदा देस निकाला नेईं। सौन भादरों ब'रे चगान कुदरे, धारां निक्कियां होन मदान कुदरे। छल पैह्लड़ा लहू लुहान लब्भै, मिगी खूनियै सारा समान लब्भै। हाड़ मेरे ग्रां बी पेआ होना, किट्ठ कुड़ियें दा रली गेआ होना। माए डबरी च छालीं मारै कोई, अक्ख दिक्खै मेरी थाह्रै थाह्रै कोई। मिगी मारदा कोई बी आला नेईं, कु'न आखदा देस निकाला नेईं। हाड़ अक्खियें दा गली गली गेआ, तो जम्मुआ दी जाई रली गेआ। मेरी अम्मा दी अक्ख पसार होनी, मेरी अम्मा दी अक्ख पसार होनी, हीखी साथना दी थार थार होनी। माए जन्म दे धियां नी मारियां की, सौह्रै भेजियै फिरी बसारियां की। कोई पुच्छै दा सुख संदेड़ा मेरा, तां घर केह्ड़ा मेरा, थाह्र केह्ड़ा मेरा। बत्ता टप्पना ते कोई नाला नेईं, कु'न आखदा देस निकाला नेईं। मेरे लाए दे बूह्टे जवान होने, लम्मे उच्चरे छुंदे शमान होने। मेरे अंबे गी पेदा बूर होना, कु'न सोचा दा हा, कु'न्नै सोचेआ हा में दूर होना। चंबा मोतिया भेज कशबोई माए, मेरी सुलिया जिंद डगोई माए। मन फिरा दा ऐ लूर लूर किधरै, धारै डूंह्गियें च दूर दूर किधरै। मंदा घरै दा पुच्छने आह्ला नेईं, कु'न आखदा देस निकाला नेईं। अक्खीं डूंह्गियां पीली नुहार मेरी, माए मिंडियें सींदी सुआर मेरी। अ'ऊं फिंगरां फिंगरां जोड़नी आं, जख्म अल्ले न सिक्कड़े फोड़नी आं। हर गली बजार बगाना होआ, बेवाकफ हून दाना दाना होआ। मिगी निंदरा च आलै मारै कोई, बुक कोटियें दा सिरा बारै कोई। होआ निठरा कोई बी टाला नेईं, कु'न आखदा देस निकाला नेईं। बाह् भूरे दी झूटदी पींह्ग आवै, माए पक्खरे दी कोई रींह्ग आवै। उड्ड तोतेआ गले नै लां तुगी, गुन्नी गुन्नियै चुरियां पां तुगी, मेरे देसै दी बी ब्हा सोआलै तुगी, रातीं ठंडिया चन्न कुआलै तुगी। देस डोगरा धारां बी बोलदियां, मैंह्दी लांदियां पैरें गी गोलदियां, मन जित्थै कुसै दा बी काह्ला नेईं, कु'न आखदा देस निकाला नेईं। आए अपने हून पराए कोई, बेबाहल रलै लाए कोई, मन रोंदा ऐ साथ नै हस्सना ऐ, मंदा लग्गै कुसी जाई दस्सना ऐ। मिगी रक्खेआ लज्ज नै सिक्की सिक्की, फुंग पौन लगी कुतै निक्की निक्की। गंढ मनै दी खु'लदी लब्भै मिगी, सारी सृष्टि झुलदी लब्भै मिगी। कोई मनै दा बुज्झने आह्ला नेईं, कु'न आखदा देस निकाला नेईं। सीर साहीं बरदा रौंह्दा, मनुक्ख जेह्ड़ा जरदा रौंह्दा, अंदरो अंदरी बरदा रौंह्दा। इक होर ऐ मेरी अपनी गज़ल ऐ। तेरे जाने नै दिन साढ़े गुप्प न्हेरे होई गे, तेरे जाने नै दिन साढ़े गुप्प न्हेरे होई गे, सनैह्रे पलें दी हीखियै च झूरी झूरी बेचारे होई गे। तेरे जाने नै दिन साढ़े गुप्प न्हेरे होई गे, सनैह्रे पलें दी हीखियै च झूरी झूरी बेचारे होई गे। बनी बैठे दे जेह्ड़े नींह् साढ़ी, बनी बैठे दे जेह्ड़े नींह् साढ़ी, कुसै होर दे अज्ज ओह् स्हारे होई गे। अक्खीं ओह्लै जि'नें कदें होन नेहा दित्ता, अक्खीं ओह्लै जि'नें कदें होन नेहा दित्ता, नजरी उं'दियें च अज्ज अस गवारे होई गे। अक्खीं ओह्लै जि'नें कदें होन नेहा दित्ता, नजरी उं'दियें च अज्ज अस गवारे होई गे। उमरें दा साथ जि'नें नभाने दी गलाई ही, उमरें दा साथ जि'नें। उपस्थित कविजन तथा प्रिंसिपल, कॉलेज प्रिंसिपल साहब, स्टाफ मेंबर्स तथा प्यारे विद्यार्थियों, कविता है करुणा। जदूं झूठे दखावे मूंह मलाजे प्यार होई जंदे। जदूं झूठे दखावे मूंह मलाजे प्यार होई जंदे, होऐ मतलब तां दूएं दे गले दे हार होई जंदे। निर्लज्जता जदूं लज्ज साफी म्हान होई जंदी, निर्लज्जता जदूं लज्ज साफी म्हान होई जंदी, सेवा बजुर्गें दी जदूं बी कान होई जंदी। मनै बिच दीन दुनियें लेई जरा बी ध्यास नेईं रौंह्दा, कुसै गी बंडी खाने दा जदूं बी अभ्यास नेईं रौंह्दा। भुक्खा बिलकदा गिल्लू जदूं बी दर दर रुलदा ऐ, अदूं बी धरत कंबदी ऐ ते अंबर डुलना लगदा, शिव जी डुलदा जंदा। जदूं बेरैह्म राक्षस देवतें शा बद्ध होई जंदे, जदूं बेरैह्म राक्षस देवतें शा बद्ध होई जंदे, मासूम बेबस औरतें नै बुद्ध होई जंदे। जदूं बेरैह्म राक्षस देवतें शा बद्ध होई जंदे, मासूम बेबस औरतें नै बुद्ध होई जंदे। अपनी पराई इज्जत दा जदूं ध्यान नेईं रौंह्दा, मर्दें च पतिव्रत औरतें लेई मान नेईं रौंह्दा, जदूं भी माह्नुएं च मनुक्खता दी जात मरदी ऐ, जे नूंहैं दाज नेईं आंदा तां ओह् बी जुल्म जरदी ऐ। कुसै दी लाडली धियै पर जदूं भी तेल डुलदा ऐ, अदूं भी धरत कंबदी ऐ ते अंबर डुलदा लगदा। बेबसें दी अर्ज जदूं जाबर निं सुनदा ऐ, बेबसें दी अर्ज जदूं जाबर निं सुनदा ऐ, धोखे फरेब ठगियें दे जाल बुनदा ऐ। मनै बिच खौफ बसदे न ते जीना म्हाल होई जंदा। जदूं भी आम माह्नू लेई एह् जीवन जाल होई जंदा। जदूं भी सच्च गी सच्च आखने शा होश कंबदे न, माह्नू दे जीने दे जदूं अधिकार समझदे न, जदूं भी साध संते माह्नुएं पर गैर झुलदा ऐ, अदूं भी धरत कंबदी ऐ। इसी गै यार। शिवें गी क्रोध आई जंदा, त्रिया नेत्र भी खु'लदा ऐ। धरत कंबदी ऐ ते अंबर डोलना लगदा, शिवें गी क्रोध आई जंदा, त्रिया नेत्र भी खु'लदा ऐ। जदूं परमेश्वरै च आस्था विश्वास नेईं रौंह्दा, जदूं भी सच्च धर्मे दा मनै बिच वास नेईं रौंह्दा, सचाई दे असूलें दा जदूं अपमान होंदा ऐ, चोर चक्का चौधरी प्रधान होंदा ऐ, दीन धर्मे दी जदूं भी गल्ल नेईं रौंह्दी, तां मारदे मौजां ते अरसे चूक नेईं थ्होंदी। जदूं भी धर्म नेईं रौंह्दा, हर पासै पाप खु'लदा ऐ, अदूं भी धरत कंबदी ऐ ते अंबर डोलना लगदा, शिवें गी क्रोध आई जंदा, त्रिया नेत्र भी खु'लदा ऐ। जदूं अपनी बड़ाई मान दा अहंकार होई जंदा, मन ईर्षा द्वेष दुक्खें नै जली खनखार होई जंदा, हर पासै जुल्म बधी जंदे, प्रभु दा खौफ नेईं रौंह्दा, चंगे कम्म करने दा कुसै गी शौक नेईं रौंह्दा, सचाई धर्म दा शा माह्नू जदूं अनजान होई जंदा, जदूं माह्नू मनै च अपने भगवान होई जंदा, प्रभु गी परखना लगदा, अपनी कुआथ भुलदा ऐ, अदूं भी धरत कंबदी ऐ ते अंबर डोलना लगदा, शिवें गी क्रोध क्रोध आई जंदा, त्रिया नेत्र बी खु'लदा ऐ। में रुस्से दा कैसी आं मेरे नेह् मित्तरा, मनै दी गल्ल सनाई तां दिक्ख। हिरखी आं तेरा ते गैर आं कोई, इक बारी परखी अजमाई तां दिक्ख। मन्नेआ मेरे भाएं काले ते खौरे न, इक बारी हत्थ मलाई तां दिक्ख। बिंद बी मनै दा मैला निं मौली, मनै गी तूं बी समझाई तां दिक्ख। धन्न भाग तेरी मलाटी बी मेरे नै, धन्न भाग तेरी मलाटी बी मेरे नै, इक गै अक्खी बधाई तां दिक्ख। सरेआं दा साग भाएं ढोडा लब्भा, फकीरे दी झौंकड़ी आई तां दिक्ख। कुर्सियां मेज ते सोफा मिलियै मेरी धुलती दी खट्ट सजाई तां दिक्ख। कन्नै च औंगली देइयै बेहियै भाख बी मेरे नै लाई तां दिक्ख। कन्नै च औंगली देइयै बेहियै भाख बी मेरे नै लाई तां दिक्ख। मन्नेआ तूं मी ऐं रागी पराना ते मेरी एह् बीन बजाई तां दिक्ख। मन्नेआ तूं मी ऐं रागी पराना ते मेरी एह् बीन बजाई तां दिक्ख। मुट्ठी च मेरी पेई जैह्री मौराई, हिरखै मेरे नै खाई तां दिक्ख। क्या बात है। तेरा बजोगें अ'ऊं तड़फा ना किन्ना, तेरा बजोगें अ'ऊं तड़फा ना किन्ना, कुस दुआले शा सोधी सधाई तां दिक्ख। तेरा बजोगें अ'ऊं तड़फा ना किन्ना, कुस दुआले शा सोधी सधाई तां दिक्ख। हसदा गै रौह्ङ, तैनूं मंदा निं बुज्झन, भामें सिरै च टांग चमकाई तां दिक्ख। छाई जान फ्ही मेरे बागे च भाना, बिंद क सज्जना मुस्काई तां दिक्ख, ओए बिंद क सज्जना मुस्काई। ते डोगरी च लिखदे न, खास करियै कवितां बड़ी देर पढ़ियां। ते हून अस सुनने आं इं'दे कोला डोगरी कविता। शुक्रिया मैम। अपनी कविता पढ़ने कोला पैह्ले में इत्थै बैठी दी तमाम शख्सियतें दा ते इस पंडाल च बैठे दे स्टूडेंट्स दा शुक्रिया अदा करना, जिंदे सामने मिगी बोलने दा मौका मिला करदा ऐ। मेरी कविता दा शीर्षक ऐ नशा। छोड़ो जुआनो लाना सूटा, नशे खातर बेचना बूटा। छोड़ो जुआनो लाना सूटा, नशे खातर बेचना बूटा। शौंकरा रोग सिर लुकागे, नशा करियै जिंद मकागे। चिट्टा भुक्की शराब भुक्करी, हड्डियें नाड़ियें रत्त पुआइयै, टुंबां भांडे बेची मकाइयै, देआली ईद कि'यां मनागे? छोड़ो जुआनो लाना सूटा, नशे खातर बेचना बूटा। जिंद अपनी न्हेरे गालगे, उम्र सारी खेह् छानगे। छोड़ो जुआनो हुट्टना त्रुट्टना, हिम्मत हारियै रुस्सना भज्जना। सूआ भरी चिट्टा जिंद त्रुंबना, माऊ बब्बै गी सूली चाढ़ी, बेचेओ नेईं पुश्तैनी बाड़ी। ना कमाइयै इत्थूं जाना, छोड़ो जुआनो लाना सूटा, नशे खातर बेचना बूटा। अज्ज गै मौका तुस संभालो, सूटे चिट्टे छिकना छोड़ो, दुद्ध मट्ठा ते छाहियां छोलो, अंदरूनी जंदरे आपे खोलो। उठो जुआनो, बचो बचाओ, गुड़ चने ते मक्खन खाओ, डंड मारो ते जिंद सजाओ। नशा विरोधी अभियान चलाओ, नौजुआन गै शान देसै दी, अपना भारत सुर्ग बनाओ, अपना भारत सुर्ग बनाओ। छोड़ो जुआनो लाना सूटा, नशे खातर बेचना बूटा। शौंकरा रोग सिर लुकागे, नशा करियै जिंद मकागे, नशा करियै जिंद मकागे। शुक्रिया। संदेश बहुत अच्छा था। थोड़ा सुनेहा। ते एह् हे फयाज शेख होर। हून में अगला सादा देआं। में धन्नवाद करना जो मिगी मौका दित्ता। सारें कोला पैह्ले में